बलरामपुर जिला के कुसमी म लगे हे पारंपरिक मेला। किसम किसम के झूला ला देख के लोगन मन ह लेवत हवे एकर मजा। बलरामपुर के जिला के कुसमी विकास खंड में पारंपरिक वार्षिक मेला स्थानीय बस स्टैंड के मैदान में शुरू होइस हे। ये मेला में मौत का कुआं, ब्रेक डांस, टावर झूला, नाव झूला और बच्चा मन बर वाटर बोटिंग के साथ में अनेक प्रकार के झूला के मनोरंजन की व्यवस्था करे गे हे। ये मेला में कलकत्ता, गुमला, रांची, अंबिकापुर, सूरजपुर सहित अलग-अलग प्रदेश के व्यापारी मन भी अपन स्टॉल लगा के तरह-तरह के सामान बेचे बर ग्राहक मन के इंतजार करत देखे जा सकत हे। मेला में बच्चा, लइका, सियान मन के भी उत्साह काफी देखे बर मिलत हे। एखर सेती बिहनिया से लेकर के देर रात तक ये मेला में काफी आगंतुक मन के भीड़ हमेशा जमे रहिथे। मेला में सुरक्षा के बर भी पुलिस डहार ले व्यापक इंतजाम करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।